श्री गंगा स्तोत्रम। देवी सुरेश्वरी भगवती गंगे त्रिभुवन तारिणी तरल तरंगे शंकर मौली विहारिणि विमले मम मतिरास्तां तव पद कमले भागीरथि सुखदायिनि मातः तव जल महिमा निगमे ख्यातः नाहं जाने तव महिमान पाहि कृपामयि मामज्ञानम् हरिपदपाद्यतरङ्गिणि गंगे हिमविधुमुक्ता धवलतरङ्गे दूरीकृत मम दुष्कृतिभारं कुरु कृपया भवसागरपारम् तव जलममलं येन निपीतं परमपदं खलु तेन गृहीतम् मातर्गंगे त्वयि यो भक्तः किल तं द्रष्टुं नयमासक्तः पतितोद्धारिणि पावनि गंगे खण्डितगिरिवरमण्डितभङ्गे भीष्मजननि हे मुनिवरकन्ये पतितनिवारिणि त्रिभुवनधन्ये कल्पलतामिव फलदां लोके प्रणमति यस्त्वां न पतति शोके पारावारिणि विहरिणि गंगे विमुखयुवति कृततरलापाङ्गे तव चेन्मातः स्तोत्रस्नातः पुनरपि जठरे सोऽपि न जातः नरकनिवारिणि जाह्नवी गंगे कलुषविनाशिनि महिमोत्तुङ्गे पुनरसदङ्गे पुण्यतरङ्गे जय जय जाह्नवी करुणापाङ्गे इन्द्रमकुटमणिराजितचरणे सुखदे शुभदे भृत्यशरणे रोगं शोकं तापं पापं हर मे भगवति कुमतिकलापम् त्रिभुवनसारे वसुधाहारे त्वमसि गतिर्मम खलु संसारे अलकानन्दे परमानन्दे कुरु करुणामयि कातरवन्द्ये तव तटनिकटे यस्य निवासः खलु वैकुण्ठे तस्य निवासः वरमिह नीरे कमठो मीनः किं वा तीरे शरटः क्षीणः अथवास्य पचो मलिनो दीनः तव नदि दूरे नृपतिकुलीनः भो भुवनेश्वरि पुण्ये धन्ये देवि द्रवमयि मुनिवरकन्ये गंगास्तवमिमममलौ नित्यं पठति नरो यः स जयति सत्यम् येषां हृदये गंगा भक्तिः तेषां भवति सदा सुखमुक्तिः मधुरा कान्ता संघटिकाभिः परमानन्दा कलितललिताभिः गंगास्तोत्रमिदं भवसारं वाञ्छितफलदं विमलं सारं शङ्करसेवक शङ्कररचितं पठति सुखी स्तव इति च समाप्तः। इति श्री शंकराचार्य विरचित गंगा स्तोत्रम संपूर्ण। మన ఛానల్లో ప్రసారమవుతున్న అన్ని భక్తి కార్యక్రమాలు మరియు ఇతర కార్యక్రమాల లింకు మీ మొబైల్కి రావాలి అనుకుంటే డిస్క్రిప్షన్లో ఉన్న మా వాట్సాప్ గ్రూప్లో జాయిన్ అవ్వండి. అన్ని భక్తి కార్యక్రమాలు మిస్ కాకుండా వీక్షించండి.
ఆ భగవంతుని కృపకు కరుణకు పాత్రులవ్వండి. మా కార్యక్రమాలను వాట్సాప్ గ్రూప్లోను, టెలిగ్రామ్ గ్రూప్లోను మరియు ఫేస్బుక్ పేజ్లోను కూడా వీక్షించవచ్చు.